मई ए मई कहाँ चल गई क्या बाबूजी ए बाबूजी सब कहाँ बढ़ल घो है सब सामान काहे फेंकल बा एने बाणे तोहार बाबूजी लपेटन तनिक समाचार ला हो का हो तार माई बाबू अब बड़का भाई कहाँ बारन जल्दी तू बताओ लपेटन बड़ी खींच में बारन का बात बा दुर्गा साहेब अतना सवेरे रंगरा हमारे घरे कैसे आ गनिया देख बाबूआ हमनी भी इतना टाइम नहीं खे जल्दी से बताओ तोर पूरा परिवार कहाँ बा हमरा पता रही तो हमको कब से माई बाबूजी का खोजत बनी तोहरा कैसे पता रही तू तो दयालाल के खून हब तोहरा बाबू माई शांति के का हाल कइल बा तोहरा पते नहीं के सब छुपावल चाहत बड़ हम कुछ नहीं की जाना तू ऐसे ना बतैब लपेटन तनिकर हाथ को बांध कर जो टॉर्चर कर ऐसे ही ना सुनी ऐसे ठीक कहत बानी साहब ई बिना ऐसे ना बताई बुझा दे केकरा के उल्टा लटका के टांगे के परी होश में बारे नहीं उधर होगा बिना मतलब से परेशान करत बड़ा तो मैंने तो होश में ना रही बाकी अब होश में आ गल बनी लपेटन काट कर हाथ हो बंद ये ठीक नहीं कहो दुर्गा साहब हाँ एक इंसान के नाम में तारा के का मिली साहेब बुझा दे केकरा के उल्टा लटका के टांग देनी जा लेकिन एकरा के अब नीमको लगौल जाए तबे ही बताई बताओ इंसान के तरफा के का मिलत रहे आ तोरा के शांति के ओदिन तरफा के का मिलत रहे तो की हाल कर देला सान अब झूठा सारा सब झूठ बोलत बाड़ लोग झूठ बोलत होला चल अब तोरा कोई से पता चली हम झूठ कि तू झूठ बोलत बड़े इनका दोस्त नहीं के इंस्पेक्टर साहब इनकरा के छोड़ दीजा ये तो काले दिल्ली से अवतरण इंस्पेक्टर साहब इनकरो तो पता होके के चाहे कि हमार बाबू माई हमार मेहरारू जो का कोइले बने इनकरो तो सब पता होके के चाहे हाँ दुर्गा साहब हम जरूर जानत रही कि हमारा माँ देश खातिर रोज लड़ाई करत रहन बाकी हमारा तना हवलदार खोल लेने इनकर हाथ को बाकी तोहरा के कानून के मदद करे के पद चाहे बतावा आकाश तोहर बाबू माई कहाँ बड़े तू शांति से बता दे तोहरा के कुछ ना हो मैं तोहार दोस्त नहीं खे हम अंदाज पे कहाँ कर सकिला अपन हित नाता के डर के कारण पुलिस के डर के कारण घर से भागल हो जा आकाश बताए में डरा मत काहे से कि अब तारा माई बाबू के कुछ ना होई अब तोहरा के सच्चाई बतावे के पड़ी ना तो ठीक ना होई ना तो घोषित कह के गोली मारे के आदेश हो जाई दुर्गा साहेब ऐसा मत करम जा हम उन लोगों के हम पकड़ाई में रहुए सबे के मदद जरूर करम लपेटन तबले चला इनकरा के थाना पे हो काल इनकरा के मेम साहब से भेंट करके इनकर गाँव में छापा मारे के पड़े ठीक बस चली जा थाना पे लिया बांध के ले चला इनकरा के थाना पे ठीक